पूरा ते बाद च होना हा, उत्थै गै सती ने अपना शरीर छोड़ी ओड़ेआ। कुत्थै? कनखल, हरिद्वार दे घर। सती ने अपना शरीर छोड़ी ओड़ेआ उत्थै कनखल। जिसलै शरीर छोड़ेआ ना, ते हाहाकार मची गेई, हाहाकार मची गेई। सारे सोचन लगे, "अनर्थ होई गेआ, अनर्थ होई गेआ, मां प्यो दे घर धी मरी, किड्डा बड्डा अनर्थ होया।" धी ने प्राण छोड़ी ओड़े कनखल। जिसलै प्राण छोड़ी ओड़े, जेह्ड़े शिव जी दे 10,000 गण गेदे हे, फौज गेई दी ही, उ'नें दिक्खेआ साढ़ी मां मारी ओड़ी। उ'नें मुंगलियां लेइयां ते जेह्ड़े जग च लोक बैठे दे हे, उ'नेंगी कुट्टना शुरू करी दित्ता। एह् हाल होंदा महाराज, जेह्ड़े लोक विधि कन्नै जग नेईं करदे, उ'नें लोकें दे जग्गें च मुंगलियां चलदियां, पक्की गल्ल ऐ। तां लोक पंतें गी बुलांदे, "ते महाराज, असें एह् कम्म करना ऐ, पैह्ले पूजा करो देवी देवतें दी, ते फिर जाइयै जग संपूर्ण होंदा।" इक ते दक्ष ने गणेश दा पूजन नहीं कीता, गणपति नहीं मनाए दा, ते गणपति नहीं मनाओ ते तां भी जग संपूर्ण नहीं होंदा, लड़ाई लगी पौंदी। तो आखदे उस्सा मौके कोई भी गल्ल विधि कन्नै नहीं होआ दा, सब कम्म अहंकार दे विच होआ दा हा। और जेह्ड़ा सब कम्म अहंकार च होना, उत्थै कि'यां संपूर्ण होग महाराज ओह् जग? जग ओह् संपूर्ण होंदे जित्थै बंदा नीमा होइयै चले, ओह् जग संपूर्ण होंदा। दक्ष च अहंकार है कि मैं शिव जी गी ख'ल्ल लाना, ते जेह्ड़ा ख'ल्ल लाने लेई कम्म कीता जाए, ओह् तोड़ नहीं निभदा ऐ। कम्म करो, कुसै गी ख'ल्ल लाने लेई नहीं करो, कुसै दी बेइज्जती करने लेई नहीं करो। कम्म इस लेई करो, मेरा भी कल्याण होवे ते मेरे पूरे म्हल्ले दा कल्याण होवे, मेरे पूरे इलाके दा कल्याण होई जाए। जेह्ड़ा ऐसी सोच रक्खियै कर्म करदा ऐ, ओह्दे कम्म च भगवान आपूं आई जंदे न महाराज। हून जि'यां तुस मिली जुलियै सारे करा दे, इत्थै भगवान ने आना ते मेरा भी कल्याण, सारे मेरे म्हल्ले दा कल्याण होई जाए, मेरी सारी लक्कड़ मंडी दा कल्याण होई जाए। ऐसी सोच रक्खियै जेह्ड़ा करे, उस जग विच बंसी आह्ला आपूं आई गेदा होंदा। ते जित्थै एह् होवे कि नेईं भाई, मैं कुसै दी बेइज्जती करने लेई करना, ओह् जग तोड़ नहीं चढ़दा महाराज, ओह् जग अधूरा रेही। शिव जी दी बेइज्जती करने लेई दक्ष जेह्ड़ा करा दा, ते शिव जी भगवान, पर अहंकारी बंदा भगवान गी नहीं पहचानदा। सती जिसलै दक्ष दे जग च भस्म होई गेई, आखदे जग उत्थै गै खलबली पेई गेई, उत्थै गै मुंगली चली पेई। जिसलै सारे गी शिव जी दे गण मारा दे हे, ते इन्ने चिरै गी दक्ष ने भृगु ऋषि गी आखेआ, उस जग दे आचार्य जेह्ड़े ओह् भृगु ऋषि, जेह्ड़े जग करवा दे। दक्ष ने भृगु ऋषि गी आखेआ, "महाराज, मरवाई ओड़ेआ तुसें, कोई ऐसा मंत्र पढ़ो जेह्दे कन्नै इं'दे कोलू खलासी कराओ साढ़ी।" ते भृगु ऋषि ने ऐसा मंत्र बोलेआ, इक आहुति दित्ती, 1000 अग्गा दे पुतले त्यार होए हवन कुंडा च। उ'नें शिव जी दा 9000 गण मारी ओड़ेआ। 1000 गण रोंदा करलांदा कलाश उप्पर गेआ। अग्गें शिव जी बैठे दे। जिसलै गण रोंदे करलांदे गे, नारद भी गे, ते नारद ने एह् गल्ल आखी कि महाराज, तुस इत्थै समाधि लाइयै बैठे दे ओ, थुआड़ी घर आह्ली ते मारी ओड़ी दक्ष ने, थुआड़ी पत्नी ते मारी ओड़ी। कनखल तुसें दिक्खेआ होना, शिव जी ने इ'यां सती गी चुक्के दा ऐ, नी फोटो उत्थै कनखल। कनखल जाना, जिसलै हरिद्वार जाना ते पंजें जगहें स्नान करना। हरिद्वार पंज जगह स्नान दा महात्म ऐ, पंजें जगह। पैह्ला हर की पौड़ी करना, दूसरा कुशाघाट, तीसरा कनखल, चौथा नील धारा ते पंजमा सप्त सरोवर। ये पंजें जगह गंगा ने अपना महात्म छोड़े दा। इ'नें पंजें जगह हरिद्वार जाइयै स्नान जरूर करना। ये पंज जगह हरिद्वार दे विच गै। तो मैं सना दा हा, उस समय शिव जी गी जिसलै नारद ने सनाया, "थुआड़ी पत्नी मारी ओड़ी", ते शिव जी गी क्रोध आई गेआ, गुस्सा चढ़ी गेआ, इन्ना सिर चढ़ी गेआ दक्ष नू। ओह् मड़ा, तुगी असें राजा बनाया ते तू सानू गै।" शिवजी महाराज ने इक जटा पुट्टी, इक जटा पुट्टी अपनी, धरती पर संडियै मारी, 1000 बाह्मां आह्ला वीरभद्र नांऽ दा गण पैदा होआ, जिदियां 1000 बाह्मां, 1000 बाह्मां बिच गै अस्त्र शस्त्र और बड़ा विशाल रूप वीरभद्र प्रकट होई गेआ। बोलो वीरभद्र भगवान की जय। वीरभद्र हत्थ जोड़ियै खड़ोई गेआ, "प्रभु, केह् आज्ञा ऐ?" शिव जी महाराज ने आखेआ, "दक्ष दे जग च जा, जिन्ने लोक धाम खान आए दे न, सारें गी कुट्टी सुट्ट जाइयै। धामां दी जगह मुंगलियां फेर उ'नेंगी जाइयै। क्यों? कि पता लग्गी जाए कि शिव जी दे बगैर कि'यां जग होंदा, जां गणेश दे बगैर कि'यां जग होंदा।" तां लोक सतवाहें शुरू करने कोलू पैह्ले पंडत लोक पूजा करवांदे। पूजा की करांदे? साढ़े एह् जेह्ड़ा 7 दिन दा जग ऐ, एह्दे बिच कोई विघ्न निं आवै, साढ़ा जग शैल तरीके कन्नै पूर्ण संपूर्ण होवे। गणेश दी पूजा करदे, नमें ग्रैहें दी पूजा करदे, किन्ने देवी देवतें दी पूजा करदे, फिर जाइयै ओह् मदद करदे, फिर ओह् जग जेह्ड़ा साढ़ा संपूर्ण होंदा महाराज। जिसलै वीरभद्र गेआ, फिर शिव जी ने इक होर जटा होर पुट्टी, धरती पर मारी, काली माता प्रकट होई। जयकारा काली माता दा, बावे आह्ली, बावे आह्ली प्रकट होई। महाराज ओह्दा बी भयंकर रूप, मुंदियें दी माला गला च पाई दी, खप्पर फड़े दा, हत्थ जोड़ियै खड़ोई गेई। भगवान ने आखेआ, "दोए जाओ, खत्म करी ओड़ो जो बी दक्ष दे जग च ऐ, सब समग्री खत्म करी ओड़ो।" महाराज जग कुत्थै होना, उत्थै हाहाकार मची। इन्ने धड़ी वीरभद्र ते काली माता पुज्जी गे। उ'नें केह् कीता, दक्ष दे जग विच जिन्ने देवी देवता आए, सारें गी मारना शुरू करी ओड़ेआ। कोई बी देवता नहीं बचेआ, सारें गी मारेआ। कुसा दी बांह् तोड़ी ओड़ी, कुसा दी लत्त तोड़ी ओड़ी, कुसा दे दंद तोड़ी ओड़े। इक भृगु ऋषि ही जेह्ड़ा जग दा आचार्य, ओह्दी दाढ़ी पुट्टियै ते स्वाहा करी ओड़ी। दक्ष जेह्ड़ा जग करा दा हा जजमान, ओह्दी मुंडी मरोड़ियै ते जग च स्वाहा करी ओड़ी, मुंडी गै खत्म करी ओड़ी। कुसा दे दंद तोड़ी ओड़े, पूषा ब्राह्मण दे दंद तोड़ी ओड़े, ब्रह्मा बने दा हा। मतलब जग च हाहाकार मची गेई। उस समें जिसलै जग करने आह्ला गै मरी गेआ, वीरभद्र ने इ'यां मुंडी मरोड़ी ते स्वाहा। हुन जग अद्धा रेही गेआ। जिसलै जग अद्धा रेही गेआ, फिर सारे देवता मार खाइयै ब्रह्मा गी लेइयै ते शिव जी कोल गे कलाश उप्पर। आखन लगे, "भोले बाबा, अस तेरे बच्चे ते तू साढ़ा परमात्मा।" मुंगलियां खाइयै पता लग्गा कि भगवान है। जिन्ने धड़ी भगवान धफ्फड़ नहीं मारे, उन्ने धड़ी बंदा ओह्दे मंदर औंदा नहीं। मंदर उसलै गै औंदा जिसलै चपेड़ बज्जे सै। जिसलै सारे पासे दा जवाब होई जाए, फिर बंदा मंदरें दौड़दा, दौड़दा ना। ते जे पैह्ले आई जाए ते फिर उसी लोड़ गै नहीं, भगवान कक्ख बी नहीं आखदा। आखदे उस मौके सारे देवता ब्रह्मा गी लेइयै शिव जी कोल गए, "महाराज, जग संपूर्ण करो, दक्ष गी जींदा करो। जे जग गै बंद होई गे ते बरखा बंद होई जानी, बरखा बंद होई गेई ते लोक रुट्टी कुत्थूं खाग? महाराज, जग संपूर्ण करो।" शिव जी ने आखेआ, "जिसलै मिगी जग चू बाहर कड्ढेआ हा, उसलै तुस सारे देवता बैठे दे, उसलै की नहीं तुस बोले? हुन मार खाइयै मेरे कोल आए ओ, पैह्ले मिगी जग च हिस्सा देओ।" शिव जी ने आखेआ। फिर उसने फैसला कीता ब्रह्मा ने देवतें दे सामने कि जग विच जेह्ड़ी बची दी समग्री होग, ओह् शंकर भगवान दी होग। बोलो शंकर भगवान की जय। कोई भी जग होवे, ओह्दे च जेह्ड़ा बचे दा मटीरियल होंदा, ओह् भोले बाबा दा, ओह् शंकर बाबा दा। एह् फैसला होया उस। ओह् शंकर बाबा दे मंदर लगदा, शंकर बाबा दा भंडारा करो। जे उसी शंकर बाबा दे नां नेईं करो ते फिर ओह् कमेटियां टुट्टी जंदियां, लड़ाइयां पेई जंदियां, झगड़े पेई जंदे, मंदर च तरक्की रुकी जंदी। इस करियै उसने फैसला कीता कि जग विच जो भी बचग ओह् शिव जी महाराज दा, ओह् शिव जी महाराज दे नां दा। फिर जाइयै शिव जी ने दक्ष गी जींदा कीता, पर दक्ष दा ओकड़ा सिर नहीं लाया, दक्ष गी बकरे दा सिर लाया। तुस कनखल जाओ, चैक करेओ, बक्करे दा सिर लग्गे दा कि नेईं लग्गे दा, दिक्खी आएओ कुतै जागे। शिव जी ने उसी बक्करे दा सिर लाया। कैली लाया? शिव जी ने आखेआ कि एह्दे अंदर मैं ऐ। जेह्ड़ा बंदा मैं मैं करदा ना, कि मैं एह् कीता, मैं एह् कीता, मैं एह् कीता, शंकर भगवान आखदे उसी बी बक्करे दी योनि दिंदे, उसी अगला जन्म बी बक्करे दा दिंदा। इस करियै जो कुछ कीता, कबीर आंगर लेखा आखना, "ना कुछ किया, ना कर सका, ना करने योग शरीर, जो किया सो राम किया, कह गए दास कबीर।" एह् आखना, जो कुछ कीता मेरे मुरली आह्ले ने कीता। ते करदे रौह्ना भगवान, मेरी बांह फड़ियै मेरे को अच्छे कम्म करवाया। जेह्दे उप्पर भगवान दी कृपा होवे, ओह्दे कोलों अच्छे कर्म करवांदा। अपने उप्पर कृपा बंसी आह्ले दी कुसलै समझनी, जिसलै थुआड़े कोलों अच्छे कम्म होन। अच्छे कम्म होआ दे होंदे, उसलै मुरली आह्ले ने थुआड़ी बांह फड़ी दी होंदी। जिसलै तुस अच्छे कम्में कोलों दूर होई गे ओ, ते भगवान ने थुआड़ी बांह छोड़ी ओड़ी। जे तू फड़दा ना साडी बांह। अज्ज सत्संग थोड़े होंदे, कुतै बाहर होंदे। बांह फड़ी ते सत्संग च बैठे दे, ओह्दे दरबार दे बिच बैठे दे। जे तू फड़दा ना साडी बांह, असां रुल जाना सी। सानू किते ना मिलदी थां, असां रुल जाना सी, असां रुल जाना सी। जे तू फड़दा ना साडी बांह, जे तू फड़दा ना साडी बांह, असां रुल जाना सी। सानू किते ना मिलदी थां, असां रुल जाना सी, असां रुल जाना सी। हरि बोल। आहो। हरि बोल, हरि बोल, हरि बोल। अस पत्तियां वांगू दर दर उत्ते रुलदे सी। गल गल विच साडी अक्खां तों हंजू रुलदे सी। अस पत्तियां वांगू दर दर उत्ते रुलदे सी। गल गल विच साडी अक्खां तों हंजू रुलदे सी। जे तू देंदा ना खुशियां, जे तू देंदा ना खुशियां, असां रुल जाना सी। सानू किते ना मिलदी थां, असां रुल जाना सी, असां रुल जाना सी। जे तू फड़दा ना साडी बांह, हरि बोल। जे तू फड़दा ना साडी बांह, असां रुल जाना सी। सानू किते ना मिलदी थां, असां रुल जाना सी, असां रुल जाना सी। आखदे जेह्ड़े पति पत्नी दोए सत्संग विच औन, ओह् शिव ते पार्वती दा रूप होंदा। जेह्ड़े पति पत्नी दोए सत्संग च औन, ओह् शिव पार्वती दा रूप होंदे। पर इत्थै सारियां पार्वतियां आई दियां, शिव जी कुत्थै गे? कल अपने अपने शिव जी गी लेई आने आं। थोड़ा करियो उं'दे अग्गें प्रार्थना कि भगवान दा नां दो घड़ियां चलो। अस ना हसदी खेडदी एह् जिंदगानी होनी सी। इस जिंदगी दी कोई होर कहानी होनी सी। जे तू मिलदी ना ठंडी छां, जे तू मिलदी ना ठंडी छां, असां रुल जाना सी। सानू किते ना मिलदी थां, इक नजर मेहर दी जद सतगुर दी होंदी ए। एह् खाक दी ढेरी जा अंबरां तों छूंह्दी ए। इक नजर मेहर दी जद सतगुर दी होंदी ए। एह् खाक दी ढेरी जा अंबरां तों छूंह्दी ए। सौंह् रब दी मैं सच कहां, सौंह् रब दी मैं सच कहां, असां रुल जाना सी। सानूं किते न मिलदी थां, असां रुल जाना सी, असां रुल जाना सी। जे कोई फड़दा न साडी बांह्, जे कोई फड़दा न साडी बांह्, असां रुल जाना सी। सानूं किते न मिलदी थां, असां रुल जाना सी, असां रुल जाना सी। हरि ओम। हरि बोल, हरि बोल, हरि बोल, हरि बोल। जय हो। लख ठोकरां जग दियां खा के तेरे दर आ बैठे। मुन तोड़ निभावीं प्रीत तेरे संग ला बैठे। लख ठोकरां जग दियां खा के तेरे दर आ बैठे। मुन तोड़ निभावीं प्रीत तेरे संग ला बैठे। जे लांदा ना चरनीं, जे लांदा ना चरनीं, असां रुल जाना सी। सानूं किते न मिलदी थां, असां रुल जाना सी, असां रुल जाना सी। जे कोई फड़दा ना साडी बांह्, जे कोई फड़दा ना साडी बांह्, असां रुल जाना सी। सानूं किते न मिलदी थां, असां रुल जाना सी, असां रुल जाना सी। जय हो। हरि बोल। हरि बोल। जय हो। भामें लक्खां होण जवानां गुण नहीं गा सकदे। भामें लक्खां होण जवानां गुण नहीं गा सकदे। शिव होरें भगवान शंकर दा ध्यान कीता, "हे भोले बाबा, अगले जन्म च फिर भी थुआड़ी पत्नी बनां, उस रूप च मैं पार्वती बनां।" इ'यै लेआ चलाक मिगी पिता निं मिले अगले जन्म च। अगले जन्म च जेह्ड़ा मिगी पिता मिले, ओह् इ'यां भोला भाला होवे, ओह् होई गेआ पर्वतराज। पर्वतराज दी पुत्री पार्वती, हिमालय दी। चलाक पिता निं मिगी मिले, भोला भाला मिले। आखदे उस समें शंकर भगवान ने ओह् जग आनियै संपूर्ण कीता, दक्ष गी बकरे दा सिर लाया। फिर दक्ष ने शिव जी दी स्तुति कीती, जिन्ना चिर मनुक्ख बनी रेहा, शिव शिव नहीं होया, जिसलै बकरा बनी गेआ ते फिर शिव शिव होया। उसलै फिर दक्ष ने शिव जी दी स्तुति कीती, "बम बम भोले।" एह् जेह्ड़ा बम बम भोले ऐ, एह् दक्ष ने शिव जी दा नाम रखेआ। और फिर दक्ष ने शिव जी दा मंदर बनाया कनखल। ओह् जेह्ड़ा मंदर ऐ उत्थै शिव जी दा, ओह् दक्ष ने बनाया। फिर शिव जी जाइयै दक्ष उप्पर खुश होए, प्रसन्न होए। दक्ष ने आखेआ कि प्रभु, दोबारा मिगी अहंकार नहीं आवे। भगवान ने आखेआ, "जा, अज्ज दे बाद तू मेरा भगत होगा।" फिर भगवान ने ओह् जग जेह्ड़ा संपूर्ण कीता। भोले बाबा ने फैसला होया कि जग विच जो बचग, ओह् सब भोले बाबा दा होग, महादेव दा होग। तो इस करियै फिर जग जेह्ड़ा ओह् संपूर्ण होया। अज्ज उ'ऐ सती दूए जन्म च पार्वती बनी। बाकी कथा हुन तुसेंगी कल सनागे कि पार्वती दे रूप च कि'यां शिव पाया। बड़ी सुंदर कथा हा। अक्षय तृतीया दा दिन हा, बड़ा अच्छा दिन हा। आओ लास्ट भजन गाचै, फिर ओह्दे बाद च आरती करचै। अज्ज मेरा ख्याल ऐ लंगर भी ऐ, पिच्छे भांडे ठनका दे न, ते मिगी उम्मीद ऐ कि लंगर सारें लेई गै होना।